चचरा जौन बा जाने काय खातिर रखल गइल बा। इ चचरा है दरवाजवा जौन बा ढके खातिर रखल गइल बा। इ चचरवा रामपुर टौली पंचायत के विकास हो मुखिया जी। एगो कल नहीं के पानी पिए के हो घर से आवे एगो कल ना देनी लो केहू अब दी तो हमनी के जितना दिक्कत भाई मरई पलानी गिर गड़ल दहाड़ में तो एगो रुपया कोई ना देलक। हमनी के कोनो कोई ना कुछ करे जरा घर दुआर बस सब कुछ ओकरे के करे लो। लड़की के शादी कहीं चंदा वसूल के जेंगा कोई नहीं हटे हमरा के हुए पप्पू सिंह हुए जे जुड़ल बात भइरल मुखिया जी से जी का कहनी वहां के कहनी जे बनी मिली कहिया बनी ना पूछनी कि कहिया बनी पूछनी सो तो कहे लालो जे बनी नु अब दे दे इंदिरा आवास तब दे दे हैं। अब अगर आवत तारे वोट मांगे रउरा दुआरी पर आ कहत रहे कि गोल लागत तनी रउरा हमरा के दे दी वोट अब हम काम करब तो रउआ उनका से का कहे ना देम वोट कम जे हमरा के देले बन जे देम रउरा के ना देब वोट ना भगा देवे जी से द्वार पर से भगा दे। हां जी भगाम ना हेंग हमनी के होखेला। नमस्कार हम बनी अमरजीत कुमार गिरी रउआ देखतनी भोजपुरिया झकोरा। भोजपुरिया झकोरा के टीम आज फिर से पहुंचल बा सारण जिला के ईसुआपुर प्रखंड के रामपुर रटौली पंचायत के वार्ड नंबर 6 में भोजपुरिया झकोरा के टीम पहुंचल बा। और हमरा पीछे जौन घर दिखाई देता ये खेसारी महतो के घर है और ये पहिलका घर ना हो। अगर रामपुर रटौली पंचायत में घूमल जाओ तो सैकड़ों घर ऐसा दिखाई दी जौन की विकास के एगो नमूना बा रामपुर रटौली पंचायत के। ये रामपुर रटौली पंचायत के विकास के नमूना बा। समय उतना नहीं है कि हमनी के पूरा पंचायत के घूम घूम के दिखाई सन कि कितना घर बा जौन अभी भी प्रधानमंत्री आवास योजना के इंतजार में बा। कितना घर बा जौन अभी भी न्याय के इंतजार में बा। ठीक वैसा ही जैसे ही खेसारी महतो के घर न्याय के इंतजार में बा कि आखिर न्याय खेसारी महतो के दरवाजा पर कब पहुंची। सरकार के मूलभूत सुविधा खेसारी महतो के कब मिली ऐसा सैकड़ों लोग बा जो न्याय के इंतजार में बा। लेकिन दबंगई कहीं अच्छा है एगो हिटलर कहीं अंदाज में पंचायत के विकास सिर्फ दिखावा बा जबकि ग्राउंड रिपोर्ट पर विकास के नामो निशान रामपुर रटौली पंचायत में नहीं है। वाह गजब के खेला चलता भाई रामपुर रटौली पंचायत में। सारण जिला विकास खातिर जानल जाला वही सारण जिला के आज रामपुर रटौली पंचायत में माटी खोन के गाड़े के प्रयास होता जौन सारण जिला विकास के नाम से जानल जाला। आज हम चलतानी खेसारी महतो के घर में। अभी कुछ दिन पहले बेटी के शादी कैले बानी खेसारी महतो जी। मारो दिखा दी अंकित जी तनी जूम करके दिखा दिए जी के मुखिया जी के थोड़ा कम दिखाई देला दिखाई है मारो दिखा दी। घर के पीछे है तनी नदिया दिखा देम नदी जौन है घर के पीछे बा है नदी दिखा देम पानी लागल बा घरवा गिरी तो सीधे नदिया में गिरी है दिखा दी नदी। अब चलता नहीं एक घर के अंदर खेसारी महतो के परिवार से बात हुई और घर के हकीकत घर के कंडीशन जौन बा अंदर चल के हम दिखाओ तनी देख सकता नहीं कि बकरी बाड़ी सन दरवाजा पर जैसे तैसे परिवार है चचरा जौन बा जानता नहीं काय खातिर रखल गइल बा। इ चचरा है दरवाजवा जौन बा ढके खातिर रखल गइल बा। इ चचरवा रामपुर रटौली पंचायत के विकास हो मुखिया जी। इ चचरवा ना हो इ चचरवा रामपुर रटौली पंचायत के विकास हो। और रामपुर रटौली पंचायत के विकास ना हो रौरा तो पूरा सारण जिला के मान सम्मान के ध्वस्त कर दनी। केहू घर में चोल मत जाओ कुत्ता बिलार मत घुस जाओ। इ चचरवा उठा के रखल जाला एकरे से बंद कर जाला दरवाजवा। वाह कौना देश में पहुंचल बनी सरे भाई केहू बताई हमनी के ई कौन देश है केहू बा हमनी के आसपास में ई कौन देश में पहुंचल बनी सनी भारत है बिहार है कि कौन देश है ई कौन देश है रे भाई कौन देश में पहुंचल बनी सन आज आजादी के 73-74 साल बाद ई कौन देश है घर बावे देख सकतन स्थिति हकीकत दिखावे का प्रयास भोजपुरिया झकोरा करता रामपुर रटौली पंचायत के विकास दिखावे का प्रयास।
लगातार स्थिति नाजुक बा। अंकित जी आ जाए घर के अंदर और घर के वास्तविक स्थिति हमनी के दिखावल जाई। देख सकता नहीं कि भैंस वैंस बाड़ी से शायद जैसे तैसे परिवार बकरी भैंस रख के ये परिवार अपन जीवन यापन करता। अभी कुछ दिन पहले बेटी के ब्याह कैले बानी खेसारी महतो जी। खेसारी महतो के पत्नी हमारा साथ में बानी। स्थिति काफ़ी नाजुक बा। घर रोबा देख सकता नहीं कि प्रधानमंत्री आवास खातिर ये परिवार चिल्लाता। ये परिवार इंतजार में बा कि प्रधानमंत्री आवास रामपुर अटौली पंचायत के मुखिया जी दे दल रहती तो शायद ये परिवार की स्थिति ऐसा ना दिखाई दी। चारों तरफ झोपड़ी ही झोपड़ी दिखाई देता। ये झोपड़ी ना है रामपुर अटौली पंचायत के विकास हो। ऐसा सैकड़ों झोपड़ी रामपुर अटौली पंचायत में देखे के मिल जाई। हजारों झोपड़ी रामपुर अटौली पंचायत में देखे के मिल जाई। और ये झोपड़ी मत कहीं एकरा के काहे कि विकास हो रामपुर अटौली पंचायत के मुखिया के द्वारा जौन विकास भइल बा वो विकास हमनी के दिखावे के प्रयास करता नहीं सन। अब सीधे खेसारी महतो जी के पत्नी से बात हुई। चाची जी आ जाए चाहे जी रही और बाहर रही और बाहर आ जाए। तो घर खातिर फोटो तो खिंचाई रहा फोटो वोटो कुछ नहीं के खींचल कोनो बात नहीं कहालत ना हमनी के करे नी लो। एगो कल नहीं के पानी पिए के हो घर से आवे एगो कल ना देनी लो केहू अब दी तो हमनी के जितना दिक्कत भाई मरई पालानी गिर गरल दहाड़ में तो एगो रुपया कोई ना देलक। हमनी के कोनो कोई ना कुछ करे जरा घर दुआर बस सब कुछ ओकरे के करे लो। हमनी के कोई कुछ ना करो। लड़की के शादी कहीं चंदा वसूल के जेंगा कोई हटे। हमरा के उहे पप्पू सिंह हुए जे जुड़ल मिलल कोनो जीतल नहीं खिन उहे एगो लड़का मदद कैले बने जे हुआ के बुझाइल शक्ति रख से। मुखिया देखो सुना ना आइल हन ना कोई पूछे भाई तो गिर गरल सब दहाड़ में तो कोई पूछे ही मुखिया ना आइल चाहे केहू दौड़ के हार गनी से हमनी के थाक गल बनी से दौड़त कोई हमनी के बात ना बुझेला के यहाँ लोग काहे खातिर आवत लो वोट खातिर आइलो हमनी दे देम सन बाकी हमनी के कोई कुछ ना बुझे। देखिए कि आज चाची की आंख में आंसू बा। ये आंसू रामपुर अटौली पंचायत के विकास के पोल खोला था मुखिया जी। कल खातिर हमनी का कितना बार दौड़ल बनी से कल लिखा गलो चाची मिली कल आए तक ले जीतल बनी तब से केहू मुखिया हमनी के कल ना देलक। हमनी का देखी कितना दूरिया कल पर से कोई होने 4 दिन बोलेला 4 दिन होने बोलेला पानी हो लागल बाटे तो 8 दिन आवेला 15 दिन ना आवे कितना दिक्कत बा। हमनी के कोई कुछ देवे ना करे मुँह देख देवे लो जरा छत के घर बा 10 गो कमनिहार बा नौकरी चौकरी बा ओकरा घर आवता सब कुछ आवता हमनी के कोई पूछे ना। 4 झाड़ू मार के के हो जाए आइल बा हमरा दुआरी पर समझबे ना करे लो 10 दिन दौड़ के थक जानी से कोई ना सवाल सुने। घर में तो काफी दिक्कत हुई बरसात में तो बरसात बता चुहेला चमकी लावेला तिरपाल आवेला छपाला हो कहो दे शरण बा रहे के हमनी के कुछ हो तो केहू मजदूर आमदी मजदूरी करके खाता आमदी रहता गुजारा करता। हकीकत कहानी बा रामपुर अटौली पंचायत के ही ना कोई फोटो के इतना लोग के घर आवेला ताकीले से जाइले से तोरा नाम बा केंगा होखेला पूछीले से तो होई न राशन कार्ड बता और होई आई अब कहिया आई ना देवेलो। का नाम बा मुखिया जी के? हमरा मुखिया जी के धनंजय पारे हई धनंजय पारे। हाँ अभी मैंने जीतल मुखिया उहे न बनी। हाँ जो जीतल बा ओकरा नाम पूछता नहीं हम धनंजय पारे बानी है जी के जीतल मुखिया। हालांकि वहाँ के 5 साल के कार्यकाल खत्म हो चुकल बा। वहाँ के तो तिरपाल वानी बांटे तो एक जगह देगनी एगो तिरपाल ना देगनी और कुछ बढ़ावा में बाढ़ में तिरपालो ना मिलल बाढ़ में तिरपालो नहीं खे मिलल एगो राशन पता जे नहीं खे जीतल एक मुँह माय लागल से देगल हमनी के बाकी उ तनी देखे नहीं खिया एगो तिरपाल आयल तो कहीं कहाँ देनी कहाँ से ले गनी हमनी के गिर रहे से करना मिलल जरा ना गिर रहे कोठा मारी ओकरा तिरपाल मिलल जरा 2 ताला 3 ताला घर जरा रहे के दिक्कत ना ओकरा ना मिलल। उहे पप्पू सिंह ना जीत रहनी तो उहे कहो बाँट गनी के माया लागल तो दे गनी अपना तरफ से जेंगा दी। तो लगातार हकीकत दिखावे के प्रयास भोजपुरिया झकोरा करता। रामपुर अटौली पंचायत के विकास दिखावे के प्रयास भोजपुरिया झकोरा आज कर रहा बा। दर्दनाक कहानी बा रामपुर अटौली पंचायत के। बार बार हम कहतन कि पहिलका घर ना हो ऐसा सैकड़ों घर बा रामपुर अटौली पंचायत में जौना के अनदेखा कल गई बा एजी के स्थानीय जनप्रतिनिधि के द्वारा। काहे कल गई बा ये तो हमरा पता नहीं है लेकिन कहीं ना कहीं सतावे के प्रयास
जनता के मूलभूत सुविधा के खाए के प्रयास भरपूर कल गई बा जी के स्थानीय जनप्रतिनिधि के द्वारा। लेकिन जी के स्थानीय सामाजिक कार्यकर्ता केहू पप्पू सिंह नाम से बा, वहाँ के लगातार अपना स्तर से देख के जांच के समझ के जनता तक मदद पहुंचा रहल बानी। लेकिन लानत बा वो जनप्रतिनिधि के ऊपर जो 5 साल के कार्यकाल खत्म हो गई, लेकिन वो 5 साल के कार्यकाल में बाढ़ जैसन भीषण आपदा में एगो तिरपाल भी ना पहुंचल। और लगातार ये परिवार न्याय के इंतजार में बा। बार बार कहतन कि सिर्फ यह परिवार नहीं के रामपुर टौली पंचायत में सैकड़ों परिवार बा जौन न्याय के इंतजार में बा। जीत जतालो, जीतला के बाद से खेला तमाशा बना के रख देता लो पंचायत में। लेकिन जनता तैयार बा जवाब देवे खातिर। मुखिया जी जनता ऐसा जवाब दी कि हमेशा याद रखब रहुआ। अब ये परिवार के मुखिया हमारे साथ में बानी खेसारी महतो जी। घर खातिर बात भय रहा मुखिया जी से। हाँ जी। का कहनी वहाँ के कहे नहीं बनी मिली कहिया बनी ना पूछनी कि कहिया बनी पूछनी सो तो कहे रहा बनी नु अब दे दे इंदिरा आवास तब दे दे हैं ना मिले हमनी के। फिर जीता तब दे। अब अगर आवत तारे वोट मांगे, हाँ। अब अगर आवत तारे वोट मांगे रउरा दुआरी पर आ कहत रहे कि गोल लागत तानी रउरा हमरा के दे दी वोट, अब हम काम करब तो रउरा उनका से का कहे ना देम वोट कम जे हमरा के देले बन जे देम रउरा के ना देब वोट ना भगा देवे जी से। हाँ द्वार पर से भगा दे। हाँ जी भगाम ना हेंग हमनी के होखेला पानी में डूबल बानी सब बेरा घर ना दुआर और पत्नी बताओ तनी कि तिरपालो ने खेमलल हमनी के कुछ बारे नहीं के में। मिलल कहाँ मिलल बा कुछ? आइले नहीं खी कुछ चिवरो नहीं के देवे मिलल। नहीं खी दोसर आमदी दे गल बे जीतल मुंह में लागल दुआर पर रहनी सत। तो लगातार देख सकतानी कि खेसारी महतो भी कहतानी कि बिल्कुल हमनी के वोट ना देव सन और हमनी के मुसीबत में बानी सन। बाढ़ जैसन भीषण आपदा में जी के स्थानीय जनप्रतिनिधि के तरफ से मदद नहीं के पहुंचल तो फिर वोट कवना बात के। लगातार भोजपुरिया झुकर बनल बा। धन्यवाद।